روان मावीर दे आगा अफगानिस्तान के तोड़ पटको सर इनकलाब रागे, पाकिस्तान के पीरानो तबलीगियानो स्पिन पटकी सर इनकलाब रागे और इंशाअल्लाह जड़ पटकी सर इनकलाब रवान मुल्क द मसाजिद द दिफा द पार दे तवज्जो दा मुल्क द मसाजिद द नड़ावल द पार न दे जोड़ चतदा से पैसे ले के मस्जिद उरारोम मस्जिद रानो शेदू वालाओ सबा स्टाफ मस्जिद हम दावरस रात लिशी तवज्जो द बेदारे सबूत वर कलवे दौलत ईमान दे लवे दौलत पुख्तानो वी तासु ने यादम शेदू वाला बल जे यादम द पुख्तानो वाद पडंग डूं अमर पजड़ा मजक शतदा खबरा शीदू के सो कई तासु ने कवे शतदा खबरा माता दासी वे खला के कई सोक पता सो खुद खाल को इतलाक न की खाला के कई बल मल्क के वाद पडंग मरे पजड़ा मजक तवज्जो दादा अब्दुर्रहमान में से द बच्चों द परजंदान द वाद मौजू यो तरफ तक दादा मुड़ी खबर रवाखला मैं को चलास के पैसे रख ले ठीक है मैं दरा दमखिल के प्रोग्राम होनलते वाद के प्रोग्राम कोलो जे की मातु च दे लकानो मशवरा करी च په مفتی سے بدا سے پیسې نلو وي ته سوې مې را پاسه د چا د قسطه زمزور ګورم دا چې پیجړاګانو په ډمانو د پیسو باراني ټول چپی خو اس په ناتخوان باندې چا پیسې ونوسته کو پرې وکړه خو چې د مولا جیب د استاد درشي خیرنا په ډمانو جړاګانو درزه اوه پر اسمونه رواجونه مونږ پښتانه تباہی کو تباہی और सार चे इमाम से निकाह तड़ी पशीदू की निकाह सोमरा पैसे दी मौली से 500 वाले दोबारा उतारा पदी को पीक चम नकेगी तवज्जो मो सोशल मीडिया वाले पदी को पीकेगी ना तवज्जो पर इसमो रिवाजों ने पुख्तून तबाही करी सार चे इमाम से निकाह तड़ी दवादा लक प्लार वास्कट दसी की 500 रुपए बरो बस चाखालित से 500 रुपए बरो बसी और इमाम तो चूस्ता जी दा वाखला خو په نکاح پیسې خني خا دنه اوس مفتی اعظم پاکستان جوړ شو چې په ډمانو په جړاګانو شیندلې هغه ټیم خو دا نه چې خني خو چې د مولا کې تزي چې د مولا کې ته درشي د دلته ماته نیغ کېږي خیرن بچه پاغي باندې پتوي لګاو کنه چې په ډمانو د پیسو باران کوي خو ستاد دړکېږي چې مولا خشي مولا مخکې مخو اوسم خدای ان شاء الله دور د مولا را روان ماویر دی آغا अफगानिस्तान के तोड़ पटको सर इनकलाब रागे, पाकिस्तान के पीरानो तबलीगियानो स्पिन पटकी सर इनकलाब रागे और इंशाअल्लाह जड़ पटकी सर इनकलाब रवान दा मुल्क द इस्लाम पनुम आजाद देवनन बा विखरा पासी दा मुल्क द मसाजिद द दिफा द पार दे तवज्जो दा मुल्क द मसाजिद द नड़ावल द पार न दे जोड़ चतदा से पैसे ले के मस्जिद उरारोम मस्जिद रानो शेदू वालाओ सबा स्टाफ मस्जिद हम दावरस रात लिशी तवज्जो द बेदारे सबूत वर कलवे दौलत ईमान दे लवे दौलत कसम बिल्लाह कदा जे उमनी नी मनी पैसे दौलत ते डॉलरी लूटना सोना चांदी लवे दौलत ता खबर पर तस्बो जान सर शुरू के न नफस लवे दौलत ईमान दे द कबर करंसी ईमान अमल साले द कबर करंसी द आखिरत करंसी ईमान दे द पाकिस्तान खपल करंसी द अफगानिस्तान खपल करंसी द इंडिया खपल करंसी द सऊदी खपल करंसी द दुबई खपल करंसी तवज्जो द कबर खपल करंसी द दुनिया पैसे कबर की लगी कबर तमम्मा उतासर रसी खबर ईमान बजी खान सर खानी कबर तनसी मलक सरा मलकी कबर तनसी नवाब सरा नवाबी कबर तनसी सरदार सरा सरदारी कबर तनसी कुरान वाला सर कुरान कबर तनसी वाह कुरान वाला सर कुरान वाला सर कुरान शकियान मो है कुरान वाला सर कुरान ब कबर तनसी आगाऊ गठा च कबर की दे दन पकाश बची चा सर दन कबर तजी दोष पोला द्रिश पोला पजीबुने बदी जंगी पजमको द दाजी दा जमा दे अगे जमा दे कसम बिल्लाह दा झगड़ी भई कबर तब लिबास कपड़े वर्दी दा सादर हम चजान न तौकड़ी कना मा बल यो जकी वे हम दा अजी काका चे वफात छ हम द त परून इटर लगे दिलो
दे په کمبل کې ودو نن راشه په تابوت کې پروت دی او خاورو کې بیګ دی قسم بالله ټری نشته کمبلی نشته توجه ځکه په دې شهیدو کې مړ شم مثال په تور زه به مړ کېږم ستاسو راته پته نشته توجه زه لږ ویښ کښېنې ځکه زه یم توجه زه به مړ کېږم زه چې په شهیدو کې مړ شم خښوی به مې سیندوان خو نه سوځوی خو به مې نه که تیلې ورته کوې توجه تا ته وایم چې زه شهیدو کې مړ شم خښوی به مې خښوی به مې دا کومې کپړې مې چې اچولي دې سره به مې خښوی کمیس به رانه وباسې پرتوګ به م رانه وباسې ډېر ظالمان نه یې خیر د کمیس پرتوګ رانه وباسې دا واسکټ راته پرېږدې دې سره مې دا راته پرېږدې پرېږدې قسم بالله اجي صاحب قسم بالله زموږ لباس کپړې ټوپې بنینونه پیزار جرابې دا قبر ته نه ځي قبر ته به د سره ایمان ځي ایمان وګټه قرآن وګټه حدیث وګټه شریعت وګټه طریقت وګټه ختم نبوت وګټه توجه نن پښتون وی ډیران ګټم ډیران زه ورته یم قرآن وګټه دی وی ډیران ګټم توجه قبر ته به موږ سره شناختي کارت ځي مړه ووایه که نه ووایه که نه شناختي کارت به ځي نو چې شناختي کارت موږ سره نه وي فرشتو ته به څنګه پته لګي چې د پاکستان نه تشریف راوړه پته به لګي ولې تا سره شناختي کارت نه پته دی لګي چې د کوم ځای ښځه شناختي کارت پرېږده هلته که ګیر شو د پیسو ضرورت راغی ATM کارت خو به راسره وي که نه ستاسو د شهیدو یو خان وفات شوی 5 کروڑ روپۍ ورسره ښخې کړي وي یاد شي تا خو ټول سوچ کې لړدی چې هغه قبر کوم ځای دی چې کوله وي کړو پیکج پکې پروت دی پیکج 5 کروڑ پیکج انعامي بانډ توجه مال والا سره مال قبر ته نه ځي قرآن والا سره به قرآن قبر ته ځي او دا قرآن به د قاري صاحب سره نه یې پرېښی که دا د ده په جیب کې و دا قرآن د قاري صاحب حافظ صاحب مولانا صاحب شیخ صاحب شیخ القرآن شیخ الحدیث ها دا د قاري صاحب په داسې ځای کې دا قرآن پروت دی دلته نه د چا پلار هم نشي وباسلی قرآن وګټه پاسه ایمان وګټه اسلام وګټه توجه